बोले, सतगुरु जी ने परख दिया, वो खोटा ना रहने का। देखो, देहात में न्यू कहे भाई, गुरु पाणी पीवे छाण के, अर भाई गुरु बणावे पहचान के। न्यू बोले, भाई क्या शिष्य में इतना सामर्थ्य है, अक आगे 50-100 गुरु मूर्ति बैठी हों, अर वो न्यू छांट ले इनमां के पूरा गुरु कुण सा है, कुण सा अधूरा है, कुण सा कामल है? न्यू बोले, भाई नहीं है। फिर वह चेला क्यूकर गुरु बणावेगा? न्यू बोला, नहीं बणा सकता। फिर न्यू बोला, गुरु ए बणावे है, चेला गुरु नहीं बणाता, गुरु ए बणावे सै चेला। वो छांट ले सै, त्योरे बता दे, वो न्यू छांट लेगा, यो करेगा काम, वो उसे तो जुड़े है उस तरीके से। बोले, जगन्नाथ सही चित के चेले हों सैं दो या तीन। पर वो गुरु ए छांट ले सै कि हाँ, यो करेगा काम। वो न्यारी क्लास हो है। सतगुरु जी ने परख दिया, वो खोटा ना रहने का। जो मालिक ने बढ़ा दिया, छोटा ना रहने का। कार पशु चतुर आदमी, मोटा ना रहने का। अर पतिव्रता का धर्म बण्या रहे तो टोटा ना रहने का। टोटा भी आ जा, आ भी जा, तो औरत अपना धर्म नहीं छोड़े, गारंटी, टोटा रुकेगा नहीं। टोटा भी आ जा तै, टोटा भी आ जा तै, बीर न चाहिए के बज्र किसी छाती। अर सतगुरु ज्ञान विचार बिना को बनता नहीं है माता। अपने धर्म पर रह गुरु, टोटे तै छाती लड़ा के अड़े उसतै। न्यू कहे टोटा भाज्या नहीं था होगा। न्यू बोला, बीना, कितने रुपये ले आई तू? न्यू बोली, फिर मैं एटीएम पाड़ ले आई, तेरे थे तो मैं ले आई, मैं किसके ठा ले आई? देख, उस ईश्वर की दया तै मिल गया मन्नै तन्नै जो कुछ कर राख्या था। कमा कमा घर लोभी सेठ का तन्नै ठाडा भर राख्या था। लाकड़ियां के बोझ तले तन्नै सिर करड़ा कर राख्या था। अर फिर छन कंगन भी छुटा लिया जो गहने धर राख्या था। अर फिर मर्दाना भेष तार के ला लिए घूंघट गाती, उल्टी है फेर लेडीज रूप में आगी। अर फेर कुटिया के ढोलिए टमक टमक। अर राम वो भी छुटा लिया है जो था, अर रपिये फेर भी काफी कैश बच गया। न्यू बोला, बीना के करेगी रपियां का? न्यू बोली, पिया जी, सारे काम जगत के पीसां तै, माया बिना तो किम्मे भी ना है। न्यू बोला, फिर आपां के करांगे? न्यू बोली, आपां पहल्यां करांगे धर्म पुण्य। वो क्यूकर होगा? पहल्यां काढां करांगे पितरों के निमित्त कुछ दान पुण्य। वो कैसे होगा? जैसे आज बालकृष्ण जी ने कर राख्या है, वो ऐसे होता है। आज भजन और सुबह भोजन, दोनों की व्यवस्था है। किस लिए? अपनी माँ की आत्मा की शांति के लिए। न्यू बोली, यो काम करना पड़ेगा। आपने मेरे को ये बताया कि आपने अपनी माँ का अंतिम संस्कार जंगलों में करया। न्यू बोल्या, करया और के को था, आड़ा मैं था। न्यू बोली, उसके फूल गंगा जी पहुंचा दिए? लकड़हारा मुंह पाड़ रहा। न्यू बोल्या, फूल के हो है अर गंगा के हो है? फिर बीना हंसी, न्यू बोली, ओ जमा ठूंठ बाट आ गया, जमा ठूंठ आ गया। क्याहें का भी ना बेरा, तन्नै न्यू भी ना बेरा फूल के हो है, गंगा जी के हो है। न्यू बोल्या, इतना है बेरा, लाकड़ी काटूं, लाला जी की रोटी खां, अचार गैल धर, कदे चटनी, कदे दाल, कदे सब्जी, कदे टाल, जिसी थे आ जा उसी रगड़ दूं। तो बीना बताती है गंगा जी के सै, क्यों सै, धरती पे क्यों आई, कौन गया, कैसे आया, क्या कारण होया, क्या कहती है। हे जी ब्रह्म रूप भगवान जो तैसे ओ गंगे माई थी। न्यू बोला, के कहे है? मैं गंगा के बारे में बताऊं सूं, गंगा के हो सै, के हो सै गंगा? ये मृत लोक में वा इंसानों की गति करण नै आई थी। अरे ब्रह्म रूप भगवान जो तैसे निकली गंगे माई थी। ओ मृत लोक में इंसानों की गति करण नै, ओ ब्रह्म रूप भगवान जो तैसे निकली गंगे से निकली गंगे माई थी, मृत लोक में इंसानों की गति करण नै आई थी। बोल्या, जाण बूझ के आप दे लिए पैर आग के मां, अर फेर दोष लगावो भूंडी लिख गया राम भाग के मां। ताकत के नशे में लठा का जोर था, सगड़ के 60,000 पुत्र अश्वमेघ यज्ञ कर कर घोड़े की गैल गैल फौज के साथ थे। अर इंद्र नै वो घोड़ा कपिल मुनि के आश्रम के बाहर बांध दिया। ऋषि को पता नहीं, वो अपने भजन में बैठा था। अर घोड़ा बंध्या देख कर न्यू बोले, देख मोड्डे की हिम्मत, देख सगड़ का घोड़ा बांध रहा, करड़ाई बुला रहा। कपिल मुनि के जाकर न्यू की न्यू ठोकर मार दी। अर वो भजन टूट गया अर उसने सारा परिवार भस्म कर दिया। अर उसका पोता अंशुमान अपने परिवार की मुक्ति के लिए रोआ पिट्टी करे था। जब गरुड़ से मुलाकात होगी, गरुड़ न्यू बोल्या, रोवै क्यूं सै? न्यू बोल्या, ये ऋषि नै फूक राखे, इनकी आत्मा भटकेगी, इनकी आत्मा नै शांति नहीं मिलेगी। न्यू बोल्या, इनकी भी इलाज हो जाएगा, शांति मिल जाएगी, एक काम करना पड़ेगा। के? बोल्या, इनके फूल गंगा जी में बहा दे। अर गंगा जब तक धरती पर नहीं थी, उन फूल बहाण के चक्कर में, गंगा धरती पर ल्याण के चक्कर में कितने हजार वर्ष तप चल्या। बोल्या, इस गंगा नै ल्यावण खातिर बड़े बडेरे तप कर गए, ऋषि मुनि सन्यासी योगी जतन करते करते मर गए। 32,000 वर्ष तक पोते अंशुमान भी तप कर गए। अंशुमान के पैदा होए प्रतापी दलीप नाम। 35,000 वर्ष तक गंगा ल्याणे में जो कर गए काम, फेर पोते भागीरथ को सौंप मरे इंतजाम। भागीरथ पांचवीं पीढ़ी में आया है। पांच पीढ़ी वे हाड बिखरे रहे अर वो परिवार पीढ़ी दर पीढ़ी अपने पुरखों की आत्मा की शांति के लिए गंगा माँ की उपासना करता रहा। पांचवीं पीढ़ी में भागीरथ आया, 1000 साल वो बैठ्या। जब ब्रह्मा जी आए हैं, राजपाट छोड़ दिया, करने लगे तप घोर। 1000 वर्ष तक तपे, चिंता ना थी मन में और। मृत लोक में ल्याऊं गंगा, लाया एडी चोटी जोर। ब्रह्मा जी प्रसन्न हो गए, मुंह मांग्या दिया वरदान, गंगा जी भी आ जाएगी, पहले करो शिव का मान। शिव के बिना इस धरती पे कोई डाटणिया ना बलवान। फिर शंकर भगवान की उपासना करी। शंकर बोले, आओ आओ, धरती ऊपर उतरो गंग। गंगा थी गुमान भरी, करने लगी सबको तंग। एक बार ऐसा लाग्या शंकर नै बहा ले ज्या संग। क्यों? क्योंकि मूसलधार बरसण लागी, शिव शंकर नै डाट्या गात। बिंदुसार हिमालय पर छोड़ दे धार सात, तीन धार पूरब कानी, तीन पश्चिम कानी जात। सात धाराएं, तीन पूरब की तरफ, तीन पश्चिम की तरफ, एक धारा वचनों में बंधी भागीरथ के पीछे पीछे चली थी। पर जब सारे देवता न्यू कहते गंगा धरती पै जाणा पड़ेगा, वा हाथ जोड़ के खड़ी थी, न्यू बोली, महाराज मेरे को डर लगता है। क्यों? वहां पापी लोग रहते हैं, वे पापी लोग रहते हैं और वे नहांगे मैं मैली हो जांगी। न्यू बोल्या, मैली नहीं होगी, वे नहांगे तो वैसे भी तो नहांगे जो दिन रात मेरा भजन करते हैं, भजन के अलावा कुछ नहीं करते हैं। यही कारण है गंगा स्नान पर साधु, सन्यासी, ऋषि, मुनि, तपस्वी, त्यागी, वैरागी सब, चाहे कंदराओं में, गुफाओं में, बनों में, कहीं भी हो, गंगा स्नान के टाइम पर सारे नागे बाबे सब हाजिर हो जाते हैं। पहली कली में के कहा है? ओए होए, आहा। ओए एक दिन गंगे हर्ष बोली। एक दिन गंगे हर्ष बोली। अपने मन में घबरा के, मृत लोक में पापी बंदे भार चढ़ावे आ आके। ओ भगवान बोले गंगा जी से, सबका दुख मेटो जाके, तेरा भी भार उतारेंगे ये तो ऋषि महात्मा नहा के। तेरा भी भार उतारेंगे ये ऋषि महात्मा नहा के। जब भागीरथ की करनी से, भागीरथ की करनी से, ये तो मोक्ष कुट मन्नै पाई थी। मृत लोक में इन साधों की गति कर। ओ, ब्रह्म रूप भगवान जोत से निकली गंगे माई थी। ओ, मृत लोक में इन साधों की गति कर। ओ, मृत लोक में इन साधों की गति कर। का इनाम, गंगा माँ की स्तुति बोल दिया, बार बार धन्यवाद। ये भजन तो पूरा हो लिया जिस थीम से चल्या था। थीम थी गंगा माँ की उत्पत्ति के विषय में, वो वार्ता में आगी, पहली कली में आगी, फेर तीन कली और रह गई। वो तो एक दिन गंगा हर से बोली अपने मन में घबरा के, के बोली? न्यू बोली, मृत लोक में पापी बंदे भार चढ़ावां आ आके। अर भगवान बोले गंगा जी से, सबका ए दुख मेटो जाके, अर तेरा भी भार उतारेंगे ऋषि महात्मा नहा नहा के। जब भागीरथ की करनी से मोक्ष कुटुम ने पाई थी, गंगा तो आ गई, कली तीन और रह गई। और दादा न्यू कहते, उसका एक शब्द भी नहीं मिलेगा, प्रमाणों से बाहर। ज्ञान अगली तीन कलियों में और रह गया, सै महाराज। एक तो राजा बनने की विधि दूसरी कली में बताई है। इब खूब ढमंडल, खूब भाजा दौड़ हो रही है, इलेक्शन चल रहा है। कौन बने है? दादा का फार्मूला तो न्यू है, जिसके हृदय में दया का भाव हो, वो धर्म करेगा। जो धर्म करेगा, वो राजा बनेगा। जो राजा बनेगा, वो नीतियां तय करेगा, और वे नीतियां तय करेंगी, उस भूप को नरक मिलेगा या मोक्ष मिलेगा। दूसरी कली में कहा है, क्या दर्शाया? ये पैसा धेला मैल हाथ का। पैसा धेला मैल हाथ का। धन को हाथ के मैल की संज्ञा दे दी। कदे चढ़ ज्या अर कदे उतर ज्या। बोल्या, नर तन पाए लिया कछु यश ना, अर बदरी जीणा बहुत बरस ना। छोटा सा समय है, इसमें किम्मे कर जाओ, जो मर्जी। समय देना पड़ता है। खेल ने समय दे, खिलाड़ी बन जा, पॉलिटिक्स ने समय दे तो नेता न्याता बन जा, सरपंच बन गया नरेश भाई, किमे टाइम दिया होगा जब बण्या। अरे भाई, पढ़ाई ने समय दे तो अफसर बन गया, बदमाशी ने समय दे तो, समय देना पड़े है। ओए पैसा धेला मैल हाथ का। पैसा धेला मैल हाथ का। खर्च करण ने फक्त पिया। दया धर्म पुन दान करण ने हाथ ना चाहिए सख्त पिया। हो दया से धर्म, धर्म से राजा, राज से नीति ओ तख्त पिया। चलो चलें श्री गंगा नहाने, ओ लिकड़या जा से वक्त पिया। ओ चलो चलें श्री गंगा नहाने, ओ लिकड़या जा से वक्त पिया। इस ओडे मेरे दर्शन हो जा। ओ इस ओडे मेरे दर्शन हो जा। मैं गंगा जी ना नहाई थी। ओ मृतलोक में जिन साधो की गति करण। ओ ब्रह्म रूप भगवान चोंच से निकली गंगे माई। ओ मृतलोक में जिन साधो की गति करण आए। ओ मृतलोक में जिन साधो की गति करण आए। आदरणीय सम्मानित डॉक्टर सुनील वत्स निठारी जी 500 रुपए का पुरस्कार, आशीर्वाद और देते हैं, प्रणाम। भागां माँ की तरफ से 100 रुपये का इनाम और दिया है। बार बार धन्यवाद, धन्यवाद। तीसरी कली में के है? न्यू बोली, पिया जी, उड़ै ले चाल जड़ै चिता चिणी थी। जहाँ मेरी सासू भस्म हुई थी। जहाँ मेरी सासू भस्म हुई थी। वो पिया कौन सी धरणी है? फूल उठाओ, चलो गंगा जी, हरदे यही सुमरणी है। ओए दान पुण्य बिन पार हुआ ना, रस्ते में बैतरणी है। गंगे मैया, इस दुनिया में जन्म पवित्र करणी है। ओ गंगे मैया, इस दुनिया में जन्म पवित्र करणी है। मेरी सासू सासू भी तीरथ के तुल्य। मेरी सासू भी तीरथ के तुल्य। देखो बोल, समझ में आवे तो। मेरी सासू भी तीरथ के तुल्य। सासू भी तीरथ के तुल्य। या जिन तेरी मूरत चाही थी। ओ मृतलोक में इंसानों की गति करण ने। ओ धर्म रूप भगवान ज्योत से निकली गंगे माई थी। ओ मृतलोक में इंसानों की गति करण ने। ओ मृतलोक में इंसानों की गति करण ने आई थी। पिया जी, धरती पर और तीरथ है कि नहीं है, मन्ने उसका ज्ञान नहीं है, पर वो तीरथ जरूर है जिसने मेरे सुहाग को जन्म दिया है। मेरी सासू भी तीरथ के तुल्य, जिन तेरी मूरत चाही थी, अर मृतलोक में इंसानों की गति करण आई थी। कली आगी चौथी। चौथी कली में प्योर आडंबर से दूर दादा की कविताई करती है। न्यू बोला भाई जीणा सीख ल्यो। न्यू बोला कोए करड़ाई, घर में कोई दुख संकट आ जा। उमरावत का कवि है बाबा गुलाब चंद। ओ न्यू कहे भाई, होणी हो सो होकर है, होणी हो सो होकर है भाई, अनहोणी का होणा क्या, बोला कष्ट पड़्या तो रोणा क्या। न्यू बोला तकलीफ आवे सै नी, जब ये चाची ताई बुआ भाण ये घणी भाजन लेडीज डिपार्टमेंट नी कहीं दादा जमाना नाश हो गया। क्या हो गया, घर में कोई बरकत नहीं। अर देखे भैंस ने काटड़ू गेर दिया, अर गां ने लात मार दी, पप्पू का पापा बीमार है बिल्कुल, कोई दवाई नहीं लाग रही। तो इब न्यू कागज पेन पर लिख लियो, वो स्याणा के कहेगा, इस तै न्यारी बात पा जा तो मैं थारा चोर। वो न्यू कहेगा, जो बीमार है उसके बराबर का सतनजा ले ल्यो, पक्षियां ने दाणा गेरया करो, गौ माता ने हरया चारा खवाया करो, एक गोले का सिर काट ल्यो, उमें खांड घी भर के कीड़ नाल जिमाया करो। अर भाई, तो शनिचर ने तेल में चोपड़ के काले कुत्ते ने रोटी गेरया करो। मतलब, पढ़्या लिख्या हिंदुस्तान है, बुद्धि पर जोर दो, वो के कहे। और न्यू कहे, धर्म करया करो। उसके कहे तो माणस कर दे, करता कोन्या। किसे के संकट आ रहा हो, जिस घर में ये काम नियम से होते हैं, वहां संकट नहीं आता है। और किते संकट आ रहा हो, दादा न्यू कहे, भाई, सब ज्ञान छोड़कर इन कामां के अनुसार अपने जीवन में ढाल ल्यो, तो संकट भाज्या नहीं था होगा। के करना चाहिए? न्यू बोला, ना तो बड़े बड़े राजा हुए जमी पर, गड़े हुए धन रह गए, ना तो बड़े बड़े राजा हुए जमी पर, गड़े हुए धन रह गए, और बहुत सी माता पुत्र बिना, घणे माता ही बिन रह गए, और लख्मीचंद के धन माया के तो लागे सन रह गए, और सती फिक्र करे थी पति की उम्र के जब चार एक दिन रह गए। 18 अक्षौणी दल कट के मर गया, 50-60 लाख संख्या बनती है। इतने माणस कट के मर गए उस जमीन के टुकड़े के लिए। और चालो दिल्ली में, उस जगह में बंदर मूते हैं, कुत्ते बिल्ली मूते हैं, सरकार ने चिड़ियाघर खोल रखा है। के काम आई वा शहादत? कट कट मर गए जिस जमीन के टुकड़े पा, चिड़ियाघर खुल गया है। के कहे है? सम्मानित नरेश सरपंच साहब, मुखिया जी, 500 रुपए का पुरस्कार देते हैं। बार बार प्रणाम, धन्यवाद। ओए गुरु मान सिंह, ओए होए, गुरु मान सिंह, सब दुख कट जा। गुरु मान सिंह, सब दुख कट जा। ईश्वर का गुण गाने से लख्मीचंद दाग धोए जा। गंगा जी में नहाने से। जोड़ जोड़ धन करे जमी में, ये जाते चले जमाने से। चल पिया जी गंगा जी के कर दर्शन इस बहाने से। ओ चलो पिया श्री गंगा जी, करो दर्शन इस बहाने से। ऋषि महात्मा कहते आवे, अरे ऋषि महात्मा कहते आवे, इस दुख की धर्म दवाई थी। ओ